चल नहा। तू भी है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, स्वागत है आप सबके हमर चैनल में। तो मैं बहुत टाइम बाद लॉन्ग वीडियो एंड ब्लॉग डालत हूँ। तो मैं जात हूँ अपन मइके, देवांश पापा मोला छोड़े जात हे बिलासपुर, रायगढ़ से हमन बिलासपुर जात हन। तो मैं पिछले साल जुलाई में 2022 में आ रहेन, तो अभी एक साल हो जाही, एक साल होने ही वाला है एक महीना बाद। तो यहाँ रायगढ़ से निकल गिस हे ट्रेन, तो हमन BR में जात हन, लोकल ट्रेन हे। तो सुबह के 7 बज के 30 मिनट, यानी 7:30 बजे यहाँ से निकलिस हे रायगढ़ से। 11, 11:30 बजे तक हम बिलासपुर पहुँच गए रहेन। तो यहाँ देवांश के मामा आइस हे, हमन ला ले बर आए रहिस। अब बहुत गर्मी भी लगत रहिस, तो यहाँ घर पहुँच गए हमन। और घर पहुँचते ही देवांश के बदमाशी हो गई चालू। यहाँ ओकर सबसे छोटे मामा राघव हे, चाची के लड़का हे। और हमर बिलासपुर आते ही ना एकदम आंधी तूफान अचानक से आना चालू हो गई रहिस। तो ये ना दोपहर के, हाँ, 3 बजे की वीडियो होइस। हमन आ रहेन ओकर थोड़े देर बाद, कुछ घंटा बाद ही ऐसे आंधी तूफान आइस एकदम, और थोड़े से बारिश भी होइस, फिर रुक गइस। और यहाँ देवांश ओकर अभिषेक मामा के साथ डांस करत हे। और यहाँ ना कच्चा आम ले रहिस, तो बाबूजी ओला काटत हे अचार डाले बर, आम के अचार। और यहाँ देखो, चाची ह दिस हे जिमी कांदा के सब्जी बनाइस हे, तो बहुत टाइम बाद मोला जिमी कांदा के सब्जी खाए बर मिलही, वो भी चाची के हाथ के, जो भी एक नंबर लगथे। और ये है सुबह के 6 बजे के, देवांश के पापा जात हे, घर वापस जात हे। सुबह के 6:50 में ट्रेन है तितलागढ़, जो बिलासपुर से तितलागढ़ जाथे, लोकल ट्रेन है। तो डिप्टी जाना है रात के, एकरे बर चल दे हे। और यहाँ माँ गेहूँ लाए रहिस, तेला सुखात रहिन छत में हमन। और यहाँ राघव भाई के अम्मा ह बनाए हे चावल आटा के मुरकू, तो ओला सुखात रहिन। तो यहाँ मोर सबेरे सबेरे गुनगुना पानी और नींबू पानी बन के हो गए हे रेडी। पिहाँ जोला मैं रोज सुबह खाली पेट पीथो। तो सुबह नाश्ता में चीला बनाएन, चीला वाला बना के लइका मन ला खिला दे हे, राघव ला भी खिला लेन। और फिर ओकर बाद मैं ब्लॉग ला यहीं तक बंद करत हो, आगे और वीडियो बनाहा तो डाला। और चैनल में पहली बार आए, चैनल ला सब्सक्राइब करके जाइए मोर वीडियो ला देखे बर। धन्यवाद, मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए take care and bye bye.